जय जगन्नाथ मु अम्लान नायक स्वागत करुच्ची मोर ये चैनल को आउ एबेकार गोटे गुरुत्वपूर्ण लेटेस्ट अपडेट फाइनाली आम ओडिशार किछि जिला मानकरे वर्षा ऑलरेडी स्टार्ट हो सारी किछि जिला मानकरे हेवी टू वेरी हेवी रेनफॉल बा प्रबल रु अति प्रबल मात्रा रे वर्षा मध्य आरंभ होईछि आ वर्तमान भी वर्षा होउछि जेमिति कि मो गोटे उपकूलवर्ती जिल्ला रे अछि सेठी मध्य वर्तमान भल वर्षा देखिबा पई मिलुछि ता छडा बहुत सांग माने भाई माने मध्य कमेंट लिखुचंती कि सेमानक जिला मानकरे वर्षा ऑलरेडी आरंभ हो सारिलानी आउ पाणीपाग सूचना केन्द्र द्वारा जहाँ किसी लेटेस्ट अपडेट आसूची कि आज तो वर्षा आरंभ ऑलरेडी हो सारी आसंता काली वर्षार परिमाण वृद्धि पाइब 5 तारिख 6 तारिख मध्य वर्षार परिमाण आहरी वृद्धि पाइब किछि जिला मानक अति प्रबल वर्षा होबार मध्य संभावना अच्छी आउ एबे जहाँ किछि आकलन लगा जाउची पाणीपाग विज्ञान केन्द्र द्वारा कि 8 तारिख पुणी एक लघुचाप सृष्टि होगा जाउची तो को जिला मानकरे आसंता किछि दिन मध्य केते मात्रा रे वर्षा होबार संभावना अच्छी ए सब को जानिबा निश्चित वीडियो को शेष पर्यंत देखिबा सहित जो माने भी चैनल टी को नुआ करी आज आसीथिबे निहाती चैनल टी को सब्सक्राइब करके पाखरे आसुतबा घंटी आइकन को दबाई दियंतु जहाँ द्वारा पर्टिकुलरली आपणक एरिया रे आम मानक एरिया रे आसंता किछि दिन मध्य वर्षार परिमाण केते मात्रा रहिबो पाणीपागर लेटेस्ट अपडेट आपण माने पाई परिबे। ओके सेमिति भल पाइबा आपण मानकर जारी रखिबे वीडियोटी को समस्ते गोटे गोटे लाइक निश्चित देबे। तो डेरी नकरी आरंभ करबा कोन एबे जहाँ किछि लेटेस्ट अपडेट आसुछि आपण माने मध्य देखिबा पई पाउथबे उपकूल ओडिशा और पश्चिम ओडिशा हो किंबा दक्षिण ओडिशा हो किछि जिला मानकरे वर्षा ऑलरेडी स्टार्ट होईछि किछि जिला मानकरे भल वर्षा हेबा सहित बिजुली घड़घड़ी वज्रपात मध्य होईछि। ओके आसंता काली ठारू वर्षार परिमाण वृद्धि पाइब 5 तारिख 6 तारिख पर्यंत भल वर्षा देखिबा पई मिलिबो किंतु एबे आउ गोटे लेटेस्ट अपडेट आसुछि कि एई सप्ताह मध्य दुईटी लघुचाप आमको देखिबा पई मिली पारे सेम उत्तर बंगोपसागर में पुणी एक लघुचाप सृष्टि होबार संभावना अच्छी आसंता 8 तारिख रे आ जदि लघुचापटी सृष्टि हैला ताहेले मे बी 11 तारिख 12 तारिख पर्यंत आम ओडिशार मैक्सिमम जिला मानकरे भल वर्षा देखिबा पई मिलिबो आ भल वर्षा हैला माने आपण समस्त जेमिति जानती अधिकांश जिला मानकरे मरुड़ी परिस्थिति उपजी थिला जोथि कि सहायक हबो ए वर्षा हैला माने चाषी कूल पई जेतिकी जल आवश्यक निश्चित किसी रिकवरी हो पारे तो आम चाहिए कि भल वर्षा हो आपण समस्त गोटे रिक्वेस्ट निहाती गोटे कमेंट लिखंतु आपण एरिया पाणीपागर सूचना वर्तमान कौन अच्छी ता छड़ा जानिकी रखंतु आज आसंता काली एवं आसंता 2 दिन मध्य को जिला मानकरे केते मात्रा वर्षा हेबो उपकूलवर्ती ओडिशा जेमिति भद्रक बालेश्वर जाजपुर जिले में वर्षा ऑलरेडी आज आरंभ होईछि ता छड़ा कोरापुट कंधमाल मालकानगिरी नवरंगपुर सोनपुर अनुगुल ढेंकानाल ए सब जिला मानकरे प्रबल मात्रा रे वर्षा होबार संभावना अच्छी 11 जिला को येलो वार्निंग मध्य जारी करा जायछि आसंता काली एवं 5 तारिख 6 तारिख मध्य कलाहांडी कोरापुट मालकानगिरी नवरंगपुर अनुगुल ढेंकानाल सोनपुर बलांगीर झारसुगुड़ा बरगड़ देवगढ़ बौद्ध गंजाम पुरी ए सब जिला मानकरे भल वर्षा हेबो किछि जिला मानकरे स्थाने स्थाने प्रबल रु अति प्रबल मात्रा रे वर्षा हेबार मध्य संभावना अछि तामाने आजि ठारू नेकी आसंता 5 रु 6 तारिख पर्यंत ए सब जिला मानकरे वर्षा कंटिन्यू करिवो मझिरे प्रबल मात्रा रे वर्षा हेबार संभावना अछि उपकूलवर्ती ओडिसा रे किछि जिला मानकरे मध्य भल वर्षा हेबार संभावना अछि ता छडा आउ जहाँ किछि लेटेस्ट अपडेट आसीबो आ गोटे जो लघुचाप सृष्टि हेबार आशंका जो करा जाउछि जहाँ भी किछि अपडेट आसीबो सांगे सांगे मुझे वीडियो अपलोड करदेवी ताकू देखिकी आपण मैंने कन्फर्म हो पारे कि पर्टिकुलाली आपण मान एरिया रे आम मान एरिया रे लघुचाप प्रभाव में वर्षा केते मात्रा रे हेबा पई जाउछि। ओके ता छड़ा निश्चित गोटे कमेंट लिखंतु आपण एरिया रे पाणीपागर सूचना वर्तमान कौन अच्छी आ आपण मैंने भी जदि देखिया पई जाउथिबे को जिला मानकरे वर्तमान वर्षा होउछि मरुड़ी परिस्थिति उपजिलानी निहाती कमेंट बॉक्स रे विजिट करिके आपण माने मध्ये देखि परिबे भिडियोटी जदि आपण मानकु टिके भी भल लागिथिबो निहाती समस्तक पाखको शेयर करबा सहित आपण माने चाहिले भिडियोटी को गोटे लाइक देबा पई भूलिबेनी आ पर्टिकुलाली आपण मानक एरिया आम मानक एरिया वर्षा बन्या बात्या मरुड़ी को लेकिन एमती सत और लेटेस्ट अपडेट पाइबा जो मैंने भी चैनल टी सब्सक्राइब करें निहाती सब्सक्राइब कर रखुद केबे ना केबे आपणकर काम आसीपे आ जदि मो चैनल टी सब्सक्राइब करेंगे ताहले पाखरे थिबा घंटी बा बेल आइकन को दबाई जमारू भूलिबे नहीं। तो वीडियोटी शेष पर्यंत देखिए आप समस्त को पुणी थे बहुत बहुत धन्यवाद। थैंक यू वेरी मच फॉर वाचिंग दिस वीडियो। हैव ए नाइस डे। जय जगन्नाथ। वंदे मातरम।